એવી કઈ રીતે વાત કરે? आज पार्टी में एकदम दुखद घटना हुई है और आघातजनक घटना हुई है। जब पार्टी नगर पालिका में सामान्य सभा थी और जब हमारी नेशनल एंथम जन गण मन स्टार्ट हुआ, तब सभी वहां पे जितने भी लोग मौजूद थे, चाहे वो भारतीय जनता पार्टी के काउंसिलर हो कि नगर पालिका के कर्मचारी हो, ऑफिसर्स हो, सभी जन गण मन को रिस्पेक्ट देने के लिए खड़े हो गए थे। लेकिन जो पार्टी कांग्रेस के प्रमुख है और काउंसिलर है विपिन पटेल, वो खुद वहां पे टेबल पे खड़े हो गए, वहां पे उन्होंने रकस क्रिएट किया और उतना ही नहीं, हमारे नेशनल एंथम को रोकने का भी पूरा प्रयास किया और वहां पे लोगों पे उस पे हमला करने का भी प्रयास किया। ये एकदम ही निंदनीय घटना है, जो बताता है कि कांग्रेस के दिल में, कांग्रेस के लोगों में भारत के विरुद्ध कितना जहर भरा हुआ है, ये पूरा मानसिकता उनकी दर्शाती है। लेकिन ये मानसिकता पार्टी कांग्रेस से सिर्फ नहीं आई है, जो ये राहुल गांधी और सोनिया गांधी पिछले 10 से 11 सालों में जो भारत देश के विरुद्ध जो बोल रहे हैं, भारत में बोल रहे हो, भारत में जाके, भारत के बाहर जाके भी जो भारत के खिलाफ बोल रहे हैं, वही असर है कि अभी सभी कार्यकर्ता कांग्रेस के वो भी भारत के अगेंस्ट जा रहे हैं। यही परिणाम हुआ कि आज पार्टी नगर पालिका में पार्टी शहर के कांग्रेस के प्रमुख विपिन भाई पटेल ने ये हरकत की, एकदम निंदनीय है। और हमारे भारतीय जनता पार्टी के सांसद के तौर पे, वलसा डांग के सांसद के तौर पे हमारे जिला प्रमुख हेमंत भाई कंसारा भी मेरे साथ मौजूद है। पूरी भारतीय जनता पार्टी की टीम इस पे एकदम स्ट्रॉन्ग एक्शन हो, उसकी पूरी हम लोग सुनिश्चितता करेंगे। पुलिस में कंप्लेंट करनी पड़े तो वो भी हम लोग करेंगे। उसके साथ ये राष्ट्रद्रोह का गुनाह उन्होंने किया है, उस हिसाब से उनको सजा मिलनी चाहिए। लेकिन वहां बात नहीं रुकती, ये जो इतना बड़ा अपराध किया है, उसके लिए राहुल गांधी, सोनिया गांधी और प्रियंका गांधी को ऑफिशियल रिकॉर्ड पे आके इसका माफी मांगना चाहिए कि जो हमारे नेशनल एंथम का इतना खराब इंसल्ट उन्होंने कांग्रेस के प्रमुख ने किया है, वो पूरा एपोलॉजी उनसे ही आना चाहिए। धन्यवाद। આજની સામાન્ય સભાના અંદરમાં કુલ 4 એજન્ડા હતા। એ 4 એજન્ડાના અંદરમાં મુખ્ય જે એજન્ડો હતો તે પ્રમુખ સ્થાનેથી જે કામો લેવાના હતા તે કામો પાડી નગરપાલિકાના નવા વરાયેલા પ્રમુખે ના લીધા। એનું કારણ અમે એમને પૂછ્યું તો એવું કહેતા છે કે ના, અમારે એવું કોઈ પણ પ્રમુખ સ્થાનેથી રજૂ કામો કરવાના રહેતા છે, આજે અમે નથી કરવાના। તે પહેલા લગભગ 2 થી 3 વખત મેં ચીફ ઓફિસર સાહેબ પ્રમુખની ખુદની ઓફિસમાં ગયેલો છું, પત્રકાર મીડિયાની હાજરીમાં ગયેલો છું અને મેં સવાલ કરેલો છે કે આગલી મિનિટ્સ તમે અમને કેમ નથી આપતા, તેવી કોઈ પણ જાતની મિનિટ્સ અમને નથી આપેલી। મારે એ પૂછવું છે કે પાડી નગરપાલિકાને જનતાએ શું टाइम पास करवा माटे मोकलावेला छे? पाड़ी नगरपालिकाने जनताना आटला वर्षोना जे कामो अटकेला छे ए कामो करवा माटे पाड़ी नगरपालिकानी जनताए तमने चूंटीने मोकलावेला छे, चूंटीने मोकलावेला छे तेवे समये तमारे आजनी सामान्य सभाना अंदरमां तमारा जे आज वर्षो जूना कामो अटकीने पड़ेला छे, जे कामो पेन्डिंग छे, ए तमामे पेन्डिंग कामोने आज प्रमुख स्थानेथी रजू थता कामो तरीके लई लेवाना छे। आ ओडिया लीधा नथी। मारो सखत ए ज विरोध छे के एक कलाक एक समय जे होय छे, किंमती समय होय छे। आज आपणे जोयुं छे 2 महीनानो समय નીકળી ગયો એમને એમ, પણ એ 2 મહિનાના સમયમાં પાડી નગરપાલિકામાંથી કોઈ કામ નથી લેવાયા। આજે જ્યારે ગામના વિકાસના કામ લેવાનો સમય આવ્યો છે, આજે ગામના ભ્રષ્ટાચાર એમણે જે કરેલા છે તે કામોનો જવાબ આપવાનો સમય આવ્યો છે। જ્યારે એમને ખબર છે કે આ સામાન્ય સભાના અંદરમાં એમની પોલ ખોલવાની છે, ભારતીય જનતા પાર્ટીએ કરેલા ભ્રષ્ટાચારોની પોલ ખોલવાની છે, તેવે સમયે ડરપોક જેવા બનીને એમણે ભારતીય રાષ્ટ્રીય ગીતનો જનગણમનનો ઉપયોગ કરીને એમણે ભારતીય રાષ્ટ્રીય ગીતને ચાલુ સામાન્ય સભાની મિનિટ્સના અંદરમાં, ચાલુ વંચાણેના અંદરમાં એમણે ઊભા થઈને પ્રોટોકોલનો ભંગ કરીને સીધું રાષ્ટ્રીય ગીત ગાવાનું ચાલુ કરી નાખ્યું છે। મને સખત વિરોધ છે ને
મને સખત દર્દ છે કે પારડીની આમ જનતાએ જે એમને ખોબે ખોબા ભરીને મત આપેલા છે, તો તમને શા માટે આપેલા છે કે પારડી નગરપાલિકાના વિકાસના અટકેલા કામો તમારે કરવાના છે.